ए दे, देवांगन समाज के सगाई में जाने वाला हन हमन ह। बड़ी मम्मी के बेटा के आज सगाई हे, ओकरे सामान ला देखे बर आहन। ये देखो, का का सामान ले जाथे, कैसे लड्डू ले जाथे, कैसे गिफ्ट वगैरह सब ले जाथे वगैरह सब। कितना सुंदर डेकोर करे हवे दीदी मन ह, फैंसी सामान। और यहाँ पे फटाका। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गुड इवनिंग। आज हमन जात हन सगाई में, मोर देवर के सगाई में। तो चलो आप मन ला भी ले चलत हन वहाँ, पूरा फुल वीडियो देखू बिना स्किप करे हुए। बहुत ही इंटरेस्टिंग सगाई होने वाला है देवांगन समाज के। आप मन ला थोड़ा देर पहली सामान वगैरह सब ला दिखाए रहे हूँ घर जाके। तो देवर तक के, मोर सहेली के बेटा तक के और एक दोस्त तक के एक साथ पढ़े। तो ओकरे सेती देवर कहात हूँ, भले उम्र में बड़े हे एक साल पहली, लेकिन मोर हस्बैंड के दोस्त भी हरे, तेकर सेती देवर, है ना। चाची भी जात हे साथ में, लड़की पक्ष के तरफ से जाथे, हमन लड़का पक्ष के तरफ से जाथन। अब चलो चलथन वहाँ। ये दे तीनों झन जाथन, मम्मी, मैं, हस्बैंड गाड़ी चलावत हे और एक तरफ में चाची रिया बाबू ले जाथन और दादाजी भी घर में ओकर। तो चलो संगवारी, वहीं पहुँच के मिलथन आप मन से। सगाई में जाथन हमन मलदा। राजा की मम्मी और सगाई में नहीं जात हे बड़ी मम्मी हा, काबर कि काम है घर में भी कुछ कुछ, तेखर वजह से हमन बस जात हन। हम ही मन ला जाओ कहात हे। ए दे, देवांगन समाज के सगाई में जाने वाला हन हमन ह। बड़ी मम्मी के बेटा के आज सगाई हे, ओकरे सामान ला देखे बर आहन। ये देखो, का का सामान ले जाथे, कैसे लड्डू ले जाथे, कैसे गिफ्ट वगैरह सब ले जाथे। आप मन ला पूरा एक एक चीज दिखाने वाला है। ये लहंगा हरे, ये सगाई के लहंगा हरे, चूड़ी, ज्वेलरी और यहाँ पे ड्राई फ्रूट्स है। देखो, सैंडल वगैरह सब कितना सुंदर डेकोर करे हवे दीदी मन ह, फैंसी सामान। और यहाँ पे फटाका, फुलझड़ी, फल फ्रूट और ये रहे कलेवा और ये देवांगन समाज के सगाई के लड्डू। आप मन कमेंट करके बताहू, आप मन के समाज में का का ले जाथे और कैसे टाइप के लड्डू लेथे। ए हाँ, दुल्हन के मम्मी के लिए, मम्मी के सहेली के बेटा के। उम्र में तो मोर से बड़े होही, जेठ बनना चाहिए, लेकिन अभी शादी नहीं हुआ, देवर बोल सकत हो। पोपट हो गए संगवारी हो, आधा बीच में पेट्रोल खत्म हो गए और हमन ला जाना है ए तरफ। और ये रास्ता में ना एक भी पेट्रोल पंप नहीं है। पति देव जात हे दुकान में पता करे बर, देखो वो दे जावत हे वहाँ। वहाँ हमन अभी ई कर रुके हन, देखथन अब का कुछ होने वाला है, समझ नहीं आत हे कैसे करबो का करबो कि। अब पिछले बार भी बताए रही चाची हा, ये रोड में पेट्रोल पंप मिला नहीं, पेट्रोल वेट्रोल डलवा लेबे कहिके। मम्मी होवत हे परेशान, ए दे बेचारी हा। हाँ, बार बार अलर्ट करत रहिथे, पेट्रोल डलवा ले, डलवा ले। बार बार तो पता नहीं, मैं जेन दिन संग में नहीं आहूँ ना, ते मन गाड़ी ढपेलत जाही, ढपेलत ढपेलत जाही, संग में। सही में ना, पेट्रोल वेट्रोल के याद रखे नहीं। पेट्रोल नहीं तो हमन अभी यही में अटके रहितेन अभी। सगाई वाले मन सगाई करतिस, सब हमन ह यहीं कर बैठे रहतेन। दो बॉटल मिलिस ए दे, नहीं मिलतिस ता, ये देख, मिल गए। नहीं मिलतिस ता, दे मेर 3 किलोमीटर में पेट्रोल पंप है, वो मेर 8 किलोमीटर। कहाँ पेट्रोल पंप है ये? ती रोड में नहीं है कि थी? चंदलू में है, ओती नानघाट में है। हाँ, तो 3 किलोमीटर तो है। हाँ, तो गड़बड़ हो, पोपट हो जातिस नहीं। चल, चल, मिल गई। चल भैया, पकड़ लेते हैं। चलो, पेट्रोल अभी भी यही कम है, जाए समय उ डलवाए लगही। यहाँ तक आगे वही बहुत है, दो बॉटल में। हाँ, ये गाड़ी में चली, गाड़ी में पूरा ऊपर तक। आज हमन ह आपके भैया में मैचिंग मैचिंग पहने हन, बताओ कमेंट में कैसे लगत हे। कैसे लगत हन तेन? अब बाबुल नहीं ला हन तो सुन्ना भी लगत हे। मोला पेट्रोल के चिंता हो गई। चल, मिल जाही कहाँ। पहली बार नया गाड़ी में पहली बार भुलाए पेट्रोल डलवा। कल तो गाड़ी चालू करके रहेंगे। कल का होइस पता है संगवारी हो, पूजा के शादी से आत रहेन हमन ह, अउ ए ह किराना दुकान में उतर के सामान खरीदहूं कहिके, अउ गाड़ी बंदे नहीं करे रहिस हे, अउ गाड़ी पीछे पीछे जात हे, हमन गाड़ी में गाड़ी ह रिवर्स मोड में रहिस हे। हाँ। पार्किंग में डाले बजाय ना रिवर्स मोड में, ऑटोमेटिक के वही दिक्कत है। रिवर्स में रहिस हे, मैं उतर गया, गाड़ी धुले ल धर लिस। दौड़त दौड़त आए। दुकान वाले मन नहीं बतातिस त। हाँ, दुकान वाले मन चिल्लाइस ते। अपने अपन चले ल धर ले रहिस हे। चलो, पहुँचने वाला है, वहीं पहुँच के मिलता हूँ आप मन से, ब्लॉग में बने रहो। सगाई में पहुँच गए, नहीं देख सब कोई के नाश्ता पानी चलत हे। अउ अउ मनीषा भाभी के माँ भी आहे, मोर मितान के सासू माँ, मोर मितान भैया के सासू माँ। दे जय जोहार बोल दे आंटी, आंटी हाय कर दे। सब जानथे ना मोर मितान ला, मोर मितान के सासू माँ। ये देखो, ये हरे दूल्हे राजा जेकर सगाई होना है, और ये तीनों बहन दीदी मन ह, सबसे छोटे भैया। दीदी। दुल्हन के आए के वेट करत हन अभी, आंटी भी आहे। राजा स्वागत में खड़े हैं दुल्हन के। दुल्हन आके तैयार हो। ये दे, सब्सक्राइबर भाई से मिलो अपन। तो का बोला बता, का नाम है तो? नाम ला भुला देता। हाय। हाय। इधर बेटा, इधर ऐसे। हाय। मामा की सगाई में आए हैं, बोलो। रिया बेबी के फ्रेंड है रिमन। दोनों जन। रिया बेबी को जानते हो? रिया बेबी नहीं आई तो अच्छा नहीं लग रहा है, बोलो। उधर से दिख रहा है बेटा, उधर। यहाँ पर होवत हे दूल्हा और दुल्हन के सगाई के रस्म में जो पूजा होना रहिथे ना गौरी गणेश के, तो पंडित जी पूजा कराथे। सब कोई मेहमान मन पीछे बैठे हे। गर्मी की वजह से सब हलाकान परेशान होत रहिस, एकदम एती ओती भागत रहिस हे। जेंट्स मन तो पूरा खाली हो जाथे, लेडीज मन तो बैठे रहिथे, देखत रहिथे। और जेंट्स मन ह जैसे नाश्ता पानी होइस, सब इधर उधर घूमे ल निकल गे रहिस हे। तो यहाँ पे विक्रांत भैया और भाभी करत हे पूजा। पंडित जी भी अच्छा से पूजा पाठ। कहाँ से अंदर है? गायब कहाँ पर है? पूरा फ्रेम से गायब हो गया। रिंग सेरेमनी होने वाला है थोड़ा देर में। थोड़ा एडजस्ट कर लिया। भांजी है, भांजी। लाइक, हमेशा मोबाइल पकड़ के घूमत रहा। तोरे सन थोड़ी ना फ्री हो घूमबो, बता दो। हम भी ब्लॉगर मन हमेशा मोबाइल पकड़े के रखथे। हर मोमेंट ला कैप्चर कर करके संगवारी मन ला दिखाथे। हमारा काम एक सीमित समय तक है। एक लाइक तो बनथे ना अपन दीदी के लिए। अब यहाँ पे दूल्हा दुल्हन एक दूसरा ला अंगूठी पहनाने वाला है, तो बहुत ही अच्छा लगथे। मोला तो ना शादी से ज़्यादा अच्छा सगाई लगथे, बहुत इंजॉय करथन हमन ह। कभी भी काकरो सगाई में जाथन त, अउ अपन खुद के सगाई ला भी काफ़ी ज़्यादा इंजॉय करे रहेंव। मोला भी अपन सगाई के याद आत रहिस हे, और पति देव फटाका फोड़त रहिस हे एकरा, वो भी फटाका फूटबे नहीं करिस, घूमबे नहीं करिस हे। तो यहाँ पे सबसे पहले लड़का लड़की ला अंगूठी पहनाथे, ओकर बाद लड़की लड़का ला पहनाही। नहीं, सॉरी, सबसे पहले लड़की ह लड़का ला अंगूठी पहनाथे, ओकर बाद लड़का ह लड़की ला पहनाथे। लेकिन यहाँ पे थोड़ा सा अलग लगत मोला, लड़की सबसे पहली पहनाथे शायद। आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो, महूँ ल कंफ्यूजन हो गयो, काबर कि मोरो सगाई के याद नहीं, अतका सगाई में जाथों तब भुला जाथों। ओकर बाद होइस हे जयमाला, तो एकदम मस्त सबके चेहरा में मुस्कान आ गे। और बच्चा मन है ना, नकली पैसा जो उड़ाथे ना, फटाका रथे, ओला बीने बर इतना तरमिर तरमिर करत रहिस हे। मोर पति देव ला भी 500 के नोट मिले रहिस हे, पार्टी करबो अइसे कहाथे। और यहाँ पीछे में बैठ के सब मेहमान मन देखत रहिस हे। ओकर बाद बुके वगैरह, प्रपोज वगैरह करिस हे लड़का लड़की, मतलब लड़का ह मोर हस्बैंड के दोस्त हरे, तो मोर देवर मान सकत हो आप मन ह। और लड़की ला भी हमन जानथन, पहले भी लड़की के घर जा चुके हन हमन ह। और जो चाची गे रिहिस ना हमर मन के साथ में, ओखर भांजी हरे। और बता देथंव, मोर मितान भैया है ना दिलीप देवांगन, ओखर साली हरे, मतलब मामी सास के बेटी हरे। ओखर बाद यहाँ पे एक दूसरा ला गुलाब देथे, बुके दिस हे, और गिफ्ट में भैया हा पायल दिस हे। यहाँ पे गिफ्ट भी देथे। बहुत अच्छा लगिस हे, मजा आइस हे। हमन तो मलदा एक बार उछल दे रहेन, ये मोर दूसरा बार रहिस हे। और लड़का लड़की दोनों तरफ के पहचान के हरे ना, तो अउ ज़्यादा अच्छा लगत रहिस हे। काफ़ी रिलेटिव मन ला जानथन हमन ह। तो ये हरे भैया के मंझली वाले बहन, शायद बड़े हरे कि मंझली, मैं भी कंफर्म नहीं हूँ, लेकिन मोला लगथे मंझली हरे। ये जो दीदी है ना, ये हा सबसे बड़े बहन हरे। और ये जो है, ये लड़की के सबसे बड़े बहन हरे। एमन तीनों बहन और तीनों साढ़ू एक साथ फोटो खिंचाथे, तो बहुत अच्छा लगत हे। तीनों बहन भी सुंदर हे, तीनों साढ़ू भी सुंदर हे। ये प्रिया हरे, प्रिया से तो बहुत अच्छा पहचान हे। और ये मन हरे मोर मितान भैया के सास ससुर, ये मन हरे लड़का के सबसे छोटे बहन। मोर मितान भैया के सास ससुर मन एखर सेती गे रिहिसे, काबर कि ओखर मायके हरे, ओखर सासू माँ के, मतलब मनीषा भाभी के मामा घर हरे, तेखर सेती ओमन सगाई में गे रिहिसे और मोर मितान भैया मन नहीं आ रिहिसे, ओमन शादी म आबो करके। तो यहाँ पे बारी आगे हमर मन के, तो दोस्त हरे तो हाथ वाथ मिलाना तो बनथे ना, बधाई देना है। तो मैं भाभी ल देथों, वो अपन फ्रेंड ला देथे। तो यहाँ पे हमन भी गिफ्ट वगैरह पकड़ाए हन। ओखर बाद तुरंत ही घर आ गेन, काबर कि बाबू के तबीयत ठीक नहीं रहिसे, तो छोड़ के गे रहेन, ओला लेगे नहीं रहेन। ओखर सेती खाना वाना कुछ नहीं खाए, नाश्ता वगैरह करेन, ओखर बाद आ गेन। बहुत जिद करिसे कि खाना वाना खा के जाना करके, लेकिन समय नहीं रहिसे, 9:30 बज गे रहिसे रात के। आतेन वापस तो बारिश वारिश के मौसम भी दिखत रहिसे, तेखर सेती हमन जल्दी से आ गेन। ये हरे लड़की के मम्मी पापा। आप मन बताना पूरा फैमिली मेंबर ला देख के आप मन ला कैसे लगिस और देवांगन समाज के सगाई कैसे लगिस हे और किस टाइप के आप मन के कास्ट में सामान वगैरह ले जाथे, कैसे करथे। अपन अपन, आजकल तो मतलब अपन अपन इच्छा से ही करथे, ऐसे हो गए हे। मेन जो रहिथे वो लड्डू ही रहिथे, लड्डू में सिक्का डाल के लेगे रहिथे। तो यहाँ पे ओखर जितना भी सिस्टर is, cousin sister, ओमन सब फोटो खिंचात रहिस। सगाई हो गई कंप्लीट, फोटो वोटो भी शूट करा ले। अब निकले आने वाला घर, काबर कि रिया बेबी ला छोड़ के आए हन। चलो चलथन घर। सब्सक्राइबर बहन मन से मिलो आप मन। ये मन बहन। अंकल आंटी मन भी आहे सगाई में। बोला नहीं ले दीदी। आना, आना, आना। वीडियो बनाओ करके साइड हो गए। न्यू ब्लॉग बनाथे भाई, एखर चैनल ला जाके जरूर देखू, वीजा सीजी ब्लॉग करके चैनल के नाम है। और लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू भाई के चैनल ला और मोर चैनल ला भी। एकदम जल्दी जल्दी दीदी। आप मन मौसी से नहीं मिले हो ना? ये देखो मोर मौसी से, मौसी बोलूं का बोलूं? मौसी, मौसी, मौसी। ये देखो मौसी से मिलो आप मन, दुल्हन के मौसी और मोरो मौसी। अब ये दो मौसी से मिलो। अच्छा लगे आप मन से मुलाकात करके। हाँ, हाँ, बिल्कुल, हाँ, हाँ। ये हरे दुल्हन के घर। चलो। वाह, आज दादा हा मैनेजर बने रहिसे। आज दादा मैनेजर बने थे ना, है ना? तो संगवारी हो, हमन आगे हन घर, और घर आते आते ही देखो मोर मेकअप वेकअप सब निकल गे, गला कान के सबके। जाए के समय एकदम खुशी रथे और पहिन ओढ़ के जाबे, आए के समय थकावट लग जथे ना, गाड़ी में कान वान के निकालत निकालत आथन। तो अभी घर आके हमन पियत हन चाय। तो मोर अब जाहूँ तहन पंखा में बैठारहूँ ऐसे घिस। तो पंखा में बैठ जाबे त हवा कहाँ लाही? ठीक बोले ना संगवारी हो, कमेंट में बताहू। मैं क्या पंखा में बैठाहूँ कि तो वही चला पंखा में, वो पंखा में मतलब वही हो जा, आ जाती। तो ठीक है संगवारी हो, आज के सगाई के वीडियो आप मन ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। मिलथों नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए bye bye, take care, like share subscribe जरूर कर देहू, बाय।